दव पुतबुरी जम्मो संगी बगारिन। चाड़े चाड़े लाइव बरना गही चिहुट ननके संगी बगारो। दव पुतबुरी जम्मोरिन जोहार। चाड़े चाड़े लाइव बरके संगी बगारो। सुषमा टोप्पो जोहार सर बआ लगी, जोहार। सुषमा कुमारी जोहार सर बआ लगी, जोहार। चाड़े चाड़े लाइव बरके संगी बगारो जम्मोर। एम लकड़ा जोहार सर बआलदस, जोहार। मधुरानी जोहार सर बआ लगी, जोहार। तो गुचा संगी बगारो, अब नाम ओरे नन्दत इन्ना ता क्लास। फिर केरमे केरमे और संगी बगारो हूँ बरओर। तो एकासे का नीम ईरका संगी बगारो इन्ना थंबनेल नू ओरे नुम या तो एन तिंकन हूँ चिका रहचकन का नाम इन्ना एरोत नन्ना बाचका रहचकन। है मला, नन्ना एरोत बाचका रहचकन। तो नन्ना के पैत नू तनी सुना एन तेंगा चाहर करदन संगी बगारो। नन्ना, नन्ना एन्दरन बअनर तो एका बक अरा बकपुन ती नलख नन्ना अरा मन्ना अख़तारई अदिन एन्दर बअनर, नन्ना बअनर। तो एका बक ती या एका शब्द ती एन्दरअम भी नलख नन्ना चाहे मन्ना अख़तारई अदिन एन्दर बअनर, तो अदिन बअनर नन्ना। नन्ना मने मनी काली नम्है क्रिया मनी काली। है मला, अदिन बअनर नन्ना। एका बक ती एन्दरअम भी नलख गही नन्ना मलता मन्ना अख़तारई अदिन एन्दर बअनर, नन्ना बअनर, यानी क्रिया। तो जैसे एकासे का एन टटखा मोख़ा लगदन। इसन नम्है मनो कालो, एन टटखा मोख़ा लगदन, एन टटखा मोख़ा लगदन। तो इसन मनो, एन्दरा मनो कालो, टटखा मोख़ना, मोख़ना नलख मना लगी, है मला, इसन एन्दरा नलख मना लगी, मोख़ना नलख मना लगी। अन्ने मना सकी का एन पुथी बचआ लगदन, तो इसन एन्दरा मना लगी, पुथी बचना गही नलख मना हेलरकी रई। अन्ने नाम अख़ोत संगी बगारो, तो नन्ना गही एवंदा डाड़ा मनी, तो नन्ना गही एवंदा डाड़ा मनी, तो नन्ना गही एड़ गोटंग डाड़ा मनी, है मला, नन्ना गही एवंदा डाड़ा मनी, तो एड़ गोटंग डाड़ा मनी। इदी ही डाड़ा एड़ गोटंग मनी, दू गो डाड़ा मनी संगी बगारो। पहला नंबर नू मनी काले नम्है नन्ना, तो पहला नंबर नू नम्है मनी काली, मोबाइल भी इन्ना साथ में चल गया गले। तो नम्है पहला नंबर नू एन्दरा मनो कालो, पहला नंबर नू मनो कालो डाड़ा गही एन तिंका रहचकन, नन्ना गही एवंदा डाड़ा मनी, तो एंड़ गोटंग मनी, दू गो डाड़ा मनी बाचका रहचकन संगी बगरो। पहला नंबर नू मनो कालो नन्तउ मलका नन्ना। पहला नंबर नू मनो कालो नन्तउ मलका नन्ना, मलका नन्ना, है मला। पहला नंबर नू मनो कालो नन्तउ मलका नन्ना, जे इदी ही माने मंजा केरा अकर्मक क्रिया। और दूसरा नंबर नू मनो कालो नन्तउ रऊ नन्ना, यानी मनो कालो सकर्मक क्रिया, है मला। दूसरा नंबर नू मनो कालो नन्तउ रऊ नन्ना, जे ईद मनो कालो, दूसरा नंबर मनो कालो नन्तउ रऊ नन्ना, जे ईद मनो कालो सकर्मक क्रिया मनो कालो, है मला। तो नम्है नन्ना, नन्ना गही एवंदा डाड़ा मनी, तो नन्ना गही एंड़ गोटंग डाड़ा मनी संगी बगरो, जे ईद मंजा केरा, दू गो मंजा केरा सकर्मक क्रिया और अकर्मक क्रिया। पहला मंजा केरा नन्तउ मलका नन्ना, जैसे, और ओन्टा मंजा केरा नन्तउ रऊ नन्ना। नन्तउ मलका नन्ना यानी अकर्मक क्रिया और नन्तउ रऊ नन्ना माने सकर्मक क्रिया। और उसके बाद ईद तो एंड़ गो मंजम केरा संगी बगरो, लेकिन ओन्टा मनी काली नन्ना नन्ना क्रियाएँ, यानी अन्य क्रियाएँ। नन्ना नन्ना क्रिया, यानी नन्ना नन्ना, यानी अन्य क्रियाएँ, अन्य क्रियाएँ पाँच गो मनी काली संगी बगरो। अच्छा, एन नन्ना बचना रे बाचका रहचकन, तो ईद ने ने तनी सुना बचआर के एरर के बरचका रअदर संगी बगरो, नीम कमेंट नना तो, नन्ना यानी क्रिया गही पैत नू ने ने बचआ के बरचका रअदर नीम। नन्ना गही पैत नू ने ने तनी नहु बचआ के बरचका रअदर। अदिन कमेंट नना के तेंगा तो। का तुक्का लौना गही विचार रई नमा गे। सुषमा बचकी रई, एरा कदन एड़ो सुषमा बचका रअनर। और नन्ना गही पैत नू एन हूँ वीडियो कमआ के डालओन सो घोखचका रहचकन पहें मल डालआ ओंगकन। फिर महावीर उराँवस बचका दस एरा कदने। और फिर नन्ना नन्ना यानी अन्य क्रियाएँ, अन्य क्रियाएँ भी मनी काली पाँच गो मनी काली संगी बगरो, पाँच गो मनी काली, है मला। तो गुचा, नाम बचना ओरे नन्दत, नीम मेन्ता गही उतारा नन्ते कालके संगी बगरो, फिर एवंदा दव मनी, एवंदा मल दव मनी अदिन एरोत नाम। मोटो जेन दव पुतबेरी सर बआलदस, दव पुतबेरी। तो गुचा नाम इन्ना ता एक नंबरिया मेन्ता नाम ओरे नन्दत, नीम बुझवाना, हनी ननके, उतारा ननके। चले एरदत नाम गुचा 41 नंबर। उक्की रई एका नन्ना हिके तेंगा। उक्की रई एका नन्ना हिके। पेसका नन्ना, संगरा नन्ना, सुर्रा नन्ना या जोड़का नन्ना। 41 नंबर, उक्की रई एका नन्ना मनो कालो। नन्ना माने एन्देर मानी सर? मोटो जेन नन्ना माने क्रिया मानी, क्रिया। तो क्रिया एन्देर बअनर, एकअम बक करे एन्देरअम भी नलख नन्ना या मन्ना अख़तारी अदिन नन्ना बअनर। हाँ ला। नन्ना गही एंड़ गोटंग डाड़ा मनी तिंकन एन ओरे नू। तो B निम्है बरआ हेके एरालदन, उक्की रई एका नन्ना हिके, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो संगरा नन्ना। है मला, इदी ही मानिम उतारा मनो कालो संगरा नन्ना, जे कि निम्है जामुर गही मानिम उतारा बरचा, 41 गही B उतारा मनो कालो। अन्नेम नाम 42 नंबर एरदत, पुथी बचदस एका नन्ना हिके तेंगा। पुथी बचदस एका नन्ना हिके, सुर्रा नन्ना, जोड़का नन्ना, पेसका नन्ना या संगरा नन्ना। पुथी बचदस एका नन्ना मनो कालो 42 गही। पुथी बचदस एका नन्ना मनो कालो संगी बगरो कमेंट ना, सुर्रा नन्ना, जोड़का नन्ना, पेसका नन्ना या संगरा नन्ना। मधु रानी 42 गही D उतारा नना हेलरकी रई। ते पुथी बचदस, एका एन्देर उतारा मनो कालो। जामो संगी बगर गे उतारा नन्ना रई है मला। इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। पुथी बचदस एका नन्ना हिकी, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, D मनो कालो, संगरा नन्ना मनो कालो, जे कि जामोर गही मानिम उतारा बरचा ईरकन एन अक्कुन। फिर एरदत नाम 43 नंबर एरदत, टूड़ा लगदन, टूड़ा लगदन, तेंगा एका नन्ना हिके तली, नन्तु मलका नन्ना, पेसका नन्ना, संगरा नन्ना या पिंजका मंजका नन्ना। टूड़ा लगदन, 43 नंबर गही उतारा नन्ना टूड़ा लगदन, एका नन्ना हिके। टूड़ा लगदन, तेंगा एका नन्ना मनो कालो, नन्तु मलका नन्ना या पेसका नन्ना या संगरा नन्ना या पिंजका मंजका नन्ना। जम्मो संगी बगर गे कमेंट नन्ना रई, है मला, बलदर तो भी कमेंट नना संगी बगरो, सिखरना गे चिहुट नना हेलरकदत। तो अक्को टूड़ा लगदन तेंगा ईद एका नन्ना हिके, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो संगरा नन्ना, जे कि निम्है जम्मोर गही दव उतारा बरचा। नाम तेंगा लगदन संगी बगरो, नाम इन्ना 25 से 30 गो गही मेन्ता ननोत, बग्गे गही मल ननोत, 25 से 30 गो गही। एन्देरगे का एन मल बचताचका दन मा आदी चड्डे एंगा गे एन्ने एक नंबरिया मेन्ता गे दव मल लग्गा लगी, काहे कि तिंका रतर दन मा, आइते कुना एक नंबरिया नन्ता गे अकय दव लग्गे है मला, अकय रसका लग्गे इया, तिंका रतर दन तो कॉन्फिडेंट से बआ गे लग्गे, अब एन तिंका मलकन मला, तो लग्गी कि ढेर बगल बचका और नरते और मल बचका नरते, एन्ने कन्फ्यूजन बेसे लग्गे एंगा खुदेम। तो अदी चलते नाम एरोत 30 से 35 गो एरोत, बग्गे मल एरोत, तो नीम एरके बढ़िया से एवंदा निम्है दव मनी से। तो टूड़ा लगदन, तो तेंगा एका नन्ना तली, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो कालो संगरा नन्ना, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम 44 नंबर एरदत संगी बगरो, डंडी पाड़ा लगदन, एका नन्ना हिके तेंगा, डंडी पाड़ा लगदन, एका जोड़चका नन्ना, संगरा नन्ना, या पिंजका मंजका नन्ना, या पेसका नन्ना। तो डंडी पाड़ा लगदन, 44 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो, कमेंट नन्ना रई। 44 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। डंडी पाड़ा लगदन, एका नन्ना हिके तेंगना रई। पहें अकय दव लग्गी संगी बगरो निम्है आंसर एरर की का एन मा तिंकरदन फिर भी निम्है तैयारी एकदम अकय दव रई है मला। मानिम उतारा बरई निम्है होले एंगा खुसमारका लग्गी। एन मल तिंकरदन लेकिन फिर भी निम्है अकय दव तैयारी रई। रेखा कुमारी गुड इवनिंग सर बाली, गुड इवनिंग। तो डंडी पाड़ा लगदन एका नन्ना हिके, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो संगरा नन्ना, जे कि निम्है जम्मो संगी बगर गही दव उतारा बरआ लगी। है मला। अन्नेम नाम एरदत 45 नंबर एरदत संगी बगरो, पुथी बचआ लगदन, तेंगा एका नन्ना हिके। पुथी बचआ लगदन, तेंगा एका नन्ना तली। संगरा नन्ना और संगरा नन्ना, पेसका नन्ना, जोड़रका नन्ना। तो 45 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। पुथी बचआ लगदन, तेंगा एका नन्ना हिके। दू गो ऑप्शन चिअर की निमा गे और मेन्ता सेब्बा नंजचा संगी बगरो। पुथी बचआ लगदन, तेंगना रई एका नन्ना हिके से, संगरा नन्ना, पेसका नन्ना, जोड़रका नन्ना। तो अकय दव जम्मो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। पुथी बचआ लगदन। सुमन लकड़ा गुड इवनिंग सर बआ लगी, गुड इवनिंग। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो A। अब निकिम निकिम निम्है B उतारा ननोर पहके, लेकिन एरना रई संगी बगरो कि ओरे नुम इसन एका संगी बगर दे नम्है व्हाट्सएप ग्रुप नू शेयर नंजर धरिन बअदन। तो इया पहला नंबर नुम जब अगर नम्है उत्तर रई संगी बगरो तो दूसरा बगर नुम मल्ला लवना, पहला नंबर ता नुम दव नन्ना चिन्हा रई, है मला सही नन्ना चिन्हा रई। तो 45 गही मानिम उतारा मनो बगरो पुथी बचआ लगदन, तेंगा एका नन्ना तली तो संगरा नन्ना। अन्नेम नाम 46 एरदत संगी बगरो, चोखन आना चोखओत, चोखन आना चोखओत, आना तेंगा एका नन्ना हिके। चोखना चोखओत एका नन्ना हिके तेंगा संगी बगरो, सुर्रा नन्ना, संगरा नन्ना, जोड़रका नन्ना या पेसका नन्ना। चोखना, चोखओत, चोखताना। एका नन्ना हिके संगी बगरो, 46 नंबर भी, 46 नंबर की कमेंट नना। गुड इवनिंग सर बालदास, गुड इवनिंग। पेसका। तो एका संगी बगर तनी तनी भी ईरकानर मला, होले द अकय सेब्बा रई संगी बगरो, इबड़ा मेन्ता भी नन्ना भी अकय सेब्बा रई। हमला चोखओत आना, चोखताना, तेंगा एका नन्ना हिकी, तो अकय दव निम्हा जमुर गे एकदम मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, ईद पेसका नन्ना हिकी संगी बगरो, D हिकी, जे निम्हा जमुर एकदम मानिम उतारा बरआ लगी है मला। अन्नेम नाम एरदत 47 नंबर, एमतआना या एमतआना, तेंगा एका नन्ना हिके। एमतआना, एमतआना, तेंगा एका नन्ना हिके। श्योर भाई, बस ग्रामर से अलग, ग्रामर ती अलग एन्देर नोन, ग्रामर भी तो ओन्टा नम्है हन बचना रई CGL नू, तो हुरमिन तो बचताना चाड़ दिम रई। तो डेली डेली अलग अलग जुदम जुदम टॉपिक तो ओन्द्रा करदन। 47 नंबर, पेसका नन्ना, संगरा नन्ना, जोड़रका नन्ना, सुर्रा नन्ना। लोक साहित्य, मधुरानी बआ लगी लोक साहित्य ती। अच्छा ठीक रई, निम्हा डिमांड रई तो अत्रा भी कालोत, फिर ग्रामर बरोत, फिर एन्ने ननोत दकी नाम मुंजोत। ठीक रई, अच्छा निम्हा अन्नेम रई डिमांड तो अइते कुना भी एन ओरे ननो, एकालम अइते, एकालम अइते। तो इदिक मानिम उतारा मनो कालो नम्है, A मनो कालो पेसका नन्ना, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम 48 नंबर रई, होताना, होताना, होताना नन्ना, चल खीरी ती बरआ हेलरकी रई डिमांड। तो ठीक रई, खीरी ती भी नन्तोन एन। होताना, होताना नन्ना एकदा हिकी, संगरा नन्ना, पेसका नन्ना, सुर्रा नन्ना, जोड़रका नन्ना। मोटो जेन बअदस एंगा समझ मल बरआ लगी सर। जैसी बात रई, नन्ना मल बचकरदय होते, होले मल बरआ लगी होते समझ नू। लेकिन एन नन्ना की पैत नू बचतचकन चिकरदन है मला, यूट्यूब नू काला की सर्च लो, नन्ना की पैत नू वीडियो चइल बरओ है मला। तो नन्ना इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एका हिकी, तो ईद मनो कालो पेसका नन्ना मनो कालो संगी बगरो, जे कि मानिम उतारा रई। अन्नेम नाम 49 नंबर एरदत, नेताना, नेताना, तेंगा एका नन्ना हिके। 49 नंबर की उतारा कमेंट नना संगी बगरो, नेताना, नेताना, तेंगा एका नन्ना हिके। 49 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। नीम बचचका रअदर ने ने अबड़र गे भले सेब्बा लग्गा लगी संगी बगरो, लेकिन ने मा बचचका रअनर अबड़र गे तनी ओत्था लग्गा हेलरकी रई। तो अदी चड्डे एन्देर रई होरमारिन ले दे के चल नमा गे काना रई, एकना रई। अदी चड्डे भी एन सेब्बा सेब्बा ती ओरे ननर की ओत्था नू कालोत नाम एन्ने घोखा हेलरकदन। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, 49 गही C मनो कालो पेसका नन्ना, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम 50 नंबर, खोयताना, खोयताना एका नन्ना हिके, तेंगा संगी बगरो। खोयताना, खोयताना एका नन्ना हिके, सुर्रा नन्ना, संगरा नन्ना, जोड़रका नन्ना, पेसका नन्ना। मधुरानी 50 गही पेसका बआ हेलरकी रई, और नीम भी कमेंट नना संगी बगरो एन्दरा मनो से। अकय दव एरा हेलरकदन जमुर संगी बगर एकदम मानिम उतारा बरआ लगी D, पेसका नन्ना, जे कि जमुर गही मानिम उतारा रई संगी बगरो। D इदी गही मानिम उतारा मनो कालो। सुमन लकड़ा गही भी D बरआ लगी, अकय दव, मानिम उतारा D मनो कालो संगी बगरो। अन्नेम नाम 50 नंबर एरदत गुचा, 50 नंबर नाम एरदत गुचा इन्ना ता ओन्ताना ओन्ताना तेंगा एका नन्ना हिके। ओन्ताना ओन्ताना तेंगा एका नन्ना हिके। तो एरा संगी बगरो, इदिम तो अक्कुन भले इसन ऑप्शन निंग्है एका बारिम B नू रई, एका बारिम D नू रई, पहें ओन्ताना ओन्ताना, मोख़ताना मोख़ताना, नलना नलना, एन्ने अगर बरओ, तो नीम अक्के कालके का एन्दरा हिके, ईद पेसका नन्ना हिके। भले ईद एका बारिम B नू रई, कभी C नू रई, लेकिन इदी गही माने इसन एरा हेलरकदर होते ईद एकासे ओन्टा बेसेम बार बार बरआ लगी। अदी गही फिर इसन ऑप्शन नीम नना हेलरकदर होरमर सही नना हेलरकदर, दव नना हेलरकदर। इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 51 गही पेसका नन्ना मनो कालो, जेक निम्है जम्मो संगी बगर गही उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम 52 नंबर नाम एरदत एरा, अतखा टूड़ा लगदन, अतखा टूड़ा लगदन, एका नन्ना हिके कमेंट नना, 52 गही उतारा कमेंट नना संगी बगरो, अतखा टूड़ा लगदन, एका नन्ना हिके। संगरा नन्ना, सुर्रा नन्ना, जोड़रका नन्ना, पेसका नन्ना। तो 52 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। अतखा टूड़ा लगदन। तो 52 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगरो। तो अकय दव ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, अतखा टूड़ा लगदन एका नन्ना हिके, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, निम्है जम्मोर गही एकदम मानिम उतारा बरआ हेलरकी रई, संगरा नन्ना मनो कालो, है ना, इदी गही मानिम उतारा मनो कालो, संगरा नन्ना। अकय दव ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम एरदत गुचा मुन्द 21 नंबर मेन्ता रई इसन एरा। आस कादस तेंगा एका नन्ना तली। आस कादस तेंगा एका नन्ना हिके, सुर्रा नन्ना, पेसका नन्ना, संगरा नन्ना, पिंजका मंजका नन्ना। तो इदिन एक बार नन्ना ईरका होले संगी बगरो, इबड़द भी अकय सेब्बा सेब्बा मेन्ता रई, बेचना बेसे लग्गो निमा गे, है मला। आस कादस तेंगा एका नन्ना हिके। 21 नंबर की मानिम उतारा तेंगा, आस कादस तेंगना रई एका नन्ना हिके से। आस कादस। 21 गही, 21 खाली A बरआ हेलरकी रई। 21 गही सुर्रा नन्ना बरआ हेलरकी रई, आस कादस। तो 21 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 21 गही A मनो कालो संगरा नन्ना, जे कि निम्है जम्मो संगी बगर गही एरा हेलरकदन एन मानिम उतारा बरआ लगी, है मला। आस कादस तेंगा एका नन्ना तली, ते मानिम उतारा मनो कालो सुर्रा नन्ना, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम 22 नंबर एरदत संगी बगरो, एन नलख हिके तेंगा, एन नलख नना लगदन, एका नन्ना हिके तेंगा संगी बगरो, एन नलख नना लगदन। एका नन्ना हिके, संगरा नन्ना, पेसका नन्ना, जोड़रका नन्ना, सुर्रा नन्ना। एन नलख नना लगदन। तो 22 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ननके। एन नलख नना लगदन, ई 22 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो संगी बगरो, कमेंट नना चाड़े चाड़े। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एन नलख नना लगदन, एका नन्ना हिके, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, D मनो बगरो, सुर्रा नन्ना, है मला, सुर्रा नन्ना, सुर्रा नन्ना एन्दरन बअनर। एकदा गही नलख नन्ना मन्ना अख़तारी, है मला। अक्कुन नन्ना मन्ना अख़तारआ लगी अदिन बअनर। तो 22 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, सुर्रा नन्ना मनो कालो, है मला, काहे कि एन नलख नना लगदन इसन बरआ हेलरकी रई। अक्कुन गही पता चलरआ लगी, है मला। सुर्रा नन्ना अक्कुन गही। अन्नेम नाम गुचा 23 नंबर एरदत नाम, गुचा चप्पा एका नन्ना तली तेंगा। गुचा चप्पा एका नन्ना तली तेंगा संगी बगरो, गुचा चप्पा एका नन्ना तली। कमेंट नक तेंगा, सुर्रा नन्ना, जोड़रका नन्ना, पेसका नन्ना, संगरा नन्ना। गुचा चप्पा एका नन्ना हिकी तेंगा संगी बगरो। तो अकय दव एरा हेलरकदन ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, गुचा चप्पा एका नन्ना तली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, जोड़रका नन्ना, जे कि निम्है जमोर गही दव उतारा बरआ लगी, है मला। अन्नेम नाम 24 नंबर एरदत, गुचा 24 नंबर एरदत, मोखा खचआ, मोखा खचआ एका नन्ना तली तेंगा। मोखा खचआ एका नन्ना तली तेंगा, पेसका नन्ना, सुर्रा नन्ना, संगरा नन्ना कि जोड़रका नन्ना। 24 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो तेंगा संगी बगरो, कमेंट नना 24 नंबर गही उतारा। मधु रानी जोड़रका नन्ना बआ हेलरकी रई। तो मोखा खचआ एका नन्ना तली संगी बगरो, 24 नंबर गही मानिम उतारा। तो अकय दव जमोर गही मानिम उतारा बरआ लगी मोखा खचआ। तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, जे कि जोड़रका नन्ना मनो कालो, है मला। अन्नेम नाम 25 नंबर एरदत संगी बगरो, 25 नंबर नाम एरदत, ओन्डा लिंगचा एका नन्ना तली तेंगा। ओन्डा लिंगचा एका नन्ना तली, सुर्रा नन्ना, पेसका नन्ना, जोड़रका नन्ना, संगरा नन्ना। 25 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ना। मधु रानी गही बरआ लगी 25 गही जोड़रका नन्ना बरआ हेलरकी रई। तो अकय दव एका संगी बगर पुना रअनर मला, अबड़र मेन्तन एरा एरा अबड़र हूँ एन अख़दन घोखदन का अबड़र हूँ बुझुरओर कालोर, है मला। ओन्डा लिंगचा इदी भी उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, जे जोड़रका नन्ना मनो कालो, है मला। बक एरा लो इसन जोड़रका नन्ना रई। अन्नेम 26 नंबर एरदन एन, खाड़ खोसरा तेंगा एका नन्ना हिकी। खाड़ खोसरा तेंगा एका नन्ना हिकी, पेसका नन्ना, जोड़रका नन्ना, सुर्रा नन्ना, पिंजका नन्ना, पिंजका मंजका नन्ना। जोड़रका, जोड़रका बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। तो ई 26 नंबर गही मानिम उतारा D मनो कालो संगी बगरो, D बअदन, जोड़रका मनो कालो, B मनो कालो, है मला। इदी गही भी मानिम उतारा B मनो कालो, जोड़रका नन्ना मनो कालो, है मला। अन्नेम नाम एरदत नाम 27 नंबर, कोदय मासी एका नन्ना हिके तेंगा। कोदय मासी एका नन्ना हिके। 27 गही सुर्रा नन्ना, पेसका नन्ना, जोड़का नन्ना, संगरा नन्ना। तो कोदय मासी एरा संगी बगरो इसन भी जोड़रका रई इबड़ा हन्निन, जे जोड़रका बक लेखा रई एरा ओंगा हेलरकदर नीम भी कोदय मासी मिलता जुलता जे बक रई एरा हेलरकदर नीम, है मला। तो इदी भी मानिम उतारा एन्देर मनो कालो, स्पीड नू कमेंट नना चिआ संगी बगरो। एरा इबड़े अके सेब्बा सेब्बा मेन्ता रई तो एकदम स्पीड स्पीड नू उतारा नना चिआ, है मला। और ओन्द लेखा दिम, ओन्द किसिम गही दिम मेन्ता बरआ हेलरकी रई। तो निमा गे तो स्पीड उतारा नन्ना चाही रहचा। तो कोदय मासी इदी एका नन्ना हिके, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, जोड़रका नन्ना मनो कालो, है मला। इदी मानिम उतारा मनो कालो, जोड़रका नन्ना। अन्नेम नाम 28 नंबर एरदत गुचा, केरा बरचा एका नन्ना तली तेंगा। केरा बरचा एका नन्ना तली तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई जोड़का नन्ना, पेसका नन्ना, संगरा नन्ना, सुर्रा नन्ना। 28 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो को कमेंट नना। अकय दव अक्कुन स्पीड उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, स्पीड उतारा नना संगी बगरो। तो केरा बरचा, ईद गही भी एरा जोड़रका नन्ना तली संगी बगरो, ईद भी एरा जोड़रका बक बेसे रई केरा बरचा। है मला, अन्नेम 29 नंबर इसन एरा इसन, 29 नंबर एरना रई इसन, चरी किच्चना एका नन्ना तली तेंगा। चरी किच्चना एका नन्ना तली तेंगा संगी बगरो, संगरा नन्ना, सुर्रा नन्ना, पेसका नन्ना, जोड़रका नन्ना। तो नीम 29 नंबर गही उतारा कमेंट नना, 29 नंबर गही उतारा कमेंट नना, चरी किच्चना एका नन्ना तली तेंगना रई। संगरा नन्ना, सुर्रा नन्ना, पेसका नन्ना, जोड़रका नन्ना। तो जेतो संगी बगर गही उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, होरमा गही मानिम उतारा बरआ लगी। मानिम उतारा बरई होले दव लगी संगी बगर और बचताते रआ गे एकदम मन लग्गा हेरे है मला। तो इदी भी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, जे कि निम्है जामोर गही एकदम मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम नाम एरदत गुचा 30 नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, 30 नंबर मेन्ता एरदत, छव पाँच नन्ना तेंगा एका नन्ना तली, छव पाँच नन्ना तेंगा एका नन्ना तली, सुर्रा नन्ना, पेसका नन्ना, जोड़रका नन्ना, संगरा नन्ना। तो 30 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना, छव पाँच नन्ना, 30 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना संगी बगरो। स्पीड नू उतारा एन्नेम नन्ना। तो छव पाँच नन्ना। तो इसन भी अकय दव कत्था, जामो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, इदी भी मनो कालो छव पाँच नन्ना, ईद जोड़रका नन्ना। इदी नुम नाम एन्ने बांगोत संगी बगरो, ईद ओन्टा बुझुवल जैसा भी मनी काली मा एरदर। ईद छव पाँच नन्ना, ईद बुझुवल जैसन भी ओन्टा मंजा केरा एरा हेलरकदर। तो छव पाँच नन्ना एका हनी, एका नन्ना हेकी, तो ईद जोड़रका नन्ना हेकी। ते इदिन तनी सुना, ई मेद्दो नू इक्के लोके संगी बगरो, ईद एका नन्ना हेकी, तो ईद जोड़रका नन्ना हेकी। छव पाँच नन्ना तेंगा एका नन्ना तली, तो जोड़रका नन्ना हेकी। इदिन याद उइके, ई तनी इम्पोर्टेंट बेसे मेन्ता रई। गुचा अन्नेम आगे बढ़दत। हाँ, सुषमा बआ लगी धुकचुकुरना बेसे रई, तो ईद अन्नेम रई और इम्पोर्टेंट बेसे भी रई, इसीलिए इदिन तनी सुना मेद्दो नू ओकाके लोके। अन्नेम गुचा नाम 11 नंबर मेन्ता एरदत। हाँ, मतलब अदी माने धुकचुकुरना मनी, जैसी बात रई, जैसे नाम एसकानुम काला हेलरकदत, तो असन मान के चल नाम काला हेलरकदत दिल्ली, तो असन एन्देर मंजा केरा, ओन गुसन चार मुहनी गुसन चार गो रोड ख़क्खरा केरा, चार गो डहरे ख़क्खरा केरा, होले नाम ई डहरेन काना रई, का डहरेन काला लगी, नाम धुकचुकुरआ हेलरकदत, छव पाँच नना हेलरकदत, है कि मला? असन काला गे एन्ने बआ ओंगदत। गुचा नाम 11 नंबर एरदत, तम्बस मंडी ओन्दस तेंगा एका नन्ना तली, तम्बस मंडी ओन्दस तेंगा एका नन्ना तली। तम्बस मंडी ओन्दस तेंगा एका नन्ना तली। 11 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, जोड़रका नन्ना, नन्तु मलका नन्ना, नन्तु रऊ नन्ना, सुर्रा नन्ना। तो 11 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगरो, ढेर बग्गे संगी बगर ही कमेंट बरआ लगी एरा हेलरकदन एन। तम्बस मंडी ओन्दस तेंगा एका नन्ना तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो। रितेश बाबू 1 11 C बअदस, 100% सही रई, अख़आ हेलरकदस। इदिन एन डालचका हूँ रहचकन यूट्यूब नू एक नंबरिया मेन्ता ननर की, जेकि नीम ढेर बग्गे संगी बगर मानिम उतारा चिच्चकर। 12 नंबर नाम एरदत, सुकरस असमा मोख़दस, एका नन्ना हिकी तेंगा। सुकरस असमा मोख़दस, एका नन्ना हिकी तेंगा संगी बगरो। ऑप्शन डी, सुर्रा नन्ना, नन्तु रऊ नन्ना, नन्तु मलका नन्ना, जोड़रका नन्ना। तो सुकरस असमा मोख़दस एका नन्ना हिके कमेंट ना। 12 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना संगी बगरो। सुकरस असमा मोख़दस नन्तु, 12 गही बी बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, सुकरस असमा मोख़दस, तो ईद मनो कालो बी मनो कालो, नन्तु रऊ नन्ना मनो कालो, है मला। अन्नेम नाम 13 नंबर एरदत संगी बगरो, जुली मिंज गही भी बी बरआ हेलरकी रई, मंगरी अमखी मूखी, एका नन्ना हिकी तेंगा संगी बगरो, मंगरी अमखी मूखी, एका नन्ना मनो कालो, मंगरी अमखी मूखी। एका नन्ना मनो कालो नन्तु मलका नन्ना, जोड़रका रऊ नन्ना, सुर्रा नन्ना और नन्तु रऊ नन्ना। 13 गही नन्तु रऊ बरआ हेलरकदन। तो अकय दव संगी बगरो निम्है अमुर गही दव उतारा बरआ हेलरकी रई, मंगरी अमखी मूखी एका नन्ना हिकी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, सी मनो कालो, नन्तु गही जामुर गही मानिम उतारा रई। अन्नेम नाम एरदत 40 नंबर, मंगरस अम्म ओन्दस तेंगा एका नन्ना तली। मंगरस अम्म ओन्दस तेंगा एका नन्ना तली। संगरा नन्ना, सुर्रा नन्ना, नन्तु रऊ नन्ना और नन्तु मलका नन्ना। 14 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। मंगरस अम्म ओन्दस तेंगा एका नन्ना तली। मंगरस अम्म ओन्दस तेंगा एका नन्ना तली। तो 14 नंबर गही मानिम उतारा मनो कालो जोन बाबूजी, 14 गही सी बरआ लगी। तो 14 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, सी मनो कालो। इदी गही मानिम उतारा मनो कालो, सी मनो कालो। अन्नेम नाम 15 नंबर एरदत संगी बगरो, नन्ना गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। नन्ना गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी संगी बगरो, मोंद, नाख, अख, पंचे। नन्ना गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। 15 नंबर गही उतारा कमेंट ना संगी बगरो, नन्ना गही डाँड़ा एवंदा किसिम गही मनी। मधु अध, अख बरआ हेलरकी रई। मधु रानी अख बरआ लगी, पंच हूँ बरआ लगी, हूँ बरआ हेलरकदन। तो नन्ना गही डाँड़ा यानी अन्य क्रियाएँ एवंदा मनी। नन्ना गही डाँड़ा एवंदा मनी। मधु रानी पाँच बरआ हेलरकी रई। तो नन्ना गही डाँड़ा एवंदा मनी। मोटोजेन बल्लेन सर बरआ हेलरकी रई। तो जैसे नन्ना गही एवंदा डाँड़ा मनी संगी बगरो, तो नन्ना गही एंड़ गोटंग डाँड़ा मनी, यानी नन्ना गही दू गो डाँड़ा मनी, नन्तु रऊ नन्ना और नन्तु मलका नन्ना, है मला। तो ई दू गो मनी, लेकिन नन्ना गही एवंदा डाँड़ा मनी, यानी अन्य क्रियाएँ एवंदा मनी, तो ईद अन्य क्रिया पाँच गो मनी संगी बगरो, अन्य क्रिया एवंदा मनी पाँच गो मनी, जे कि अक्कुन नीम एरा ओंगदर कि सुर्रा नन्ना, पेसका नन्ना, जोड़का नन्ना, संगरा नन्ना, इबड़ा एन्देर मंजकी रई, हुरमिद अन्य क्रियाएँ दिम मंजकी रई संगी बगरो। फिर ओन्टा मनी काली पिंजका नन्ना। है मला, तो इबड़द मनी काली ओन्टा, इबड़द दिम मनी काली पाँच गो। है मला, तो अन्य मनी काली। तो और ओन्टा गा दू गो नन्ना गही एवंदा डाँड़ा मनी, तो नन्तु रऊ और नन्तु मलका ईद गा रई दिम, लेकिन अन्य क्रिया पाँच गो रई, आद इबड़द दिम रई, सुर्रा नन्ना, जोड़रका नन्ना, पेसका नन्ना, संगरा नन्ना, जे कि इबड़द हुरमिद एकदम सेब्बा रई। बस ओ देल खेवा वीडियो एरना रई और उसके बाद नन्ना रई। हेलो, आप ऑनलाइन आइए। तो ऑनलाइन का नाम अक्कुन रअदत दिम, है मला। अन्नेम गुचा नाम एरदत, 17 नंबर एरदत संगी बगरो। 16 नंबर, मा, ईद मंजा केरा नम्है, 16 नंबर एरदत संगी बगरो गुचा, 16 नंबर। हर्षकेश राज, 16 नंबर एरदत, एन ओक्कदन, एका नन्ना हिकी तेंगा संगी बगरो, एन ओक्कदन, एका नन्ना हिकी। रितेश बाबू एन बल्लोन सर बआ हेलरकदस, चिहुट नन्ना रई, अख़ोय काले एन्देर बल्ले। आलर करे हुरमी नलख मनी संगी बगरो, हुरमी नलख, नीन एन्दरा घोखचकदय मा, आद मनो कालो। बस अदिन नना गे निंग्है मइय्याँ जे होश जोश रहना चाहिए, आद रहना चाहिए तब। एन ओक्कदन एका नन्ना हिकी तेंगनर संगी बगरो, सुर्रा नन्ना, जोड़रका नन्ना, पेसका नन्ना या संगरा नन्ना। 16 मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। एन ओक्कदन। 16 गही क, हरिकेश राज कुजूर क बआ हेलरकदस, एन ओक्कदन एका नन्ना मनो कालो, तो 16 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, सुर्रा नन्ना मनो कालो, है मला, एन ओक्कदन, यानी अक्कुन नन्ना गही पता चलरआ लगी, अक्कुन नन्ना मन्ना गही पता चलरआ लगी संगी बगरो, सुर्रा नन्ना मनो कालो। फिर अक्कुन नाम अन्नेम एरदत गुचा, 17 नंबर एरदत, नीन कादय, एका नन्ना हिकी तेंगा संगी बगरो, 17 नंबर, नीन कादय, एका नन्ना हिकी तेंगा। जोड़रका नन्ना, संगरा नन्ना, सुर्रा नन्ना, पेसका नन्ना। जूली मिंज गही 17 गही C बरआ हेलरकी रई, तो नीन कादय, एका नन्ना हिकी तेंगा संगी बगरो। तो सुर्रा नन्ना बरआ हेलरकी रई कदन ढेर बग्गे संगी बगर गही। नीन कादय, एका नन्ना मनो कालो। 17 गही C, C, C उतारा बरआ लगी रई कदन। 16 गही A, हाँ, 16 गही A मानिम उतारा रहचा। नीन कादय, इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, जे कि निम्है जम्मो संगी बगर गही मानिम दव उतारा बरचा। अन्नेम 18 नंबर एरदत संगी बगरो नाम, आद बरई तेंगा एका नन्ना तली। आद बरई तेंगा एका नन्ना तली, पेसका नन्ना, सुर्रा नन्ना, संगरा नन्ना, कि जोड़रका नन्ना। आद बरई तेंगा एका नन्ना हिकी संगी बगरो। आद बरई एका नन्ना मनो कालो। 18 नंबर गही। अकय दव ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी रई कदन। आद बरई एका नन्ना मनो कालो। तो अकय दव सुर्रा नन्ना इदी गही उतारा मनो कालो, जे कि जम्मो संगी बगर गही एकदम दव उतारा बरचा। अन्नेम नाम 19 नंबर एरदत संगी बगरो, आस बचदस एका नन्ना हिकी तेंगा। आस बचदस एका नन्ना हिकी, संगरा नन्ना, पिंजका मंजका नन्ना, सुर्रा नन्ना, पेसका नन्ना। तो आस बचदस, 19 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो, कमेंट नना 19 नंबर गही। आस बचदस एका नन्ना हिकी, कमेंट नना संगी बगरो, संगरा नन्ना, पिंजका मंजका नन्ना, सुर्रा नन्ना या पेसका नन्ना। इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, निम्है जम्मोर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो C, जे कि निम्है जम्मो संगी बगर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी अकय दव। 19 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो। अन्नेम नाम एरदत, 20 नंबर एरदत संगी बगरो गुचा। नीलमणि, 18 गही B बआ लगी, 18 गही B। हाँ, B मानिम उतारा मनो कालो। अन्नेम 20 नंबर एरदत संगी बगरो गुचा। एन टूड़ा, 20 नंबर, एन टूड़ा लगदन एका नन्ना हिकी, कमेंट नना संगी बगरो। एन टूड़ा लगदन एका नन्ना हिकी, कमेंट नना। जोड़रका नन्ना, सुर्रा नन्ना, पेसका नन्ना, संगरा नन्ना। एन टूड़ा लगदन एका नन्ना हिकी तेंगा संगी बगरो, जोड़रका नन्ना, सुर्रा नन्ना, सुर्रा नन्ना, पेसका नन्ना, संगरा नन्ना। तो 20 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 20 गही मानिम उतारा मनो कालो एन टूड़ा लगदन। तो 20 गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो संगी बगरो। 20 गही मानिम उतारा मनो कालो B, N टूड़ा लगदन एका नन्ना मनो कालो। तो 20 गही मानिम उतारा मनो कालो B संगी बगरो, सुर्रा नन्ना मानिम उतारा मनो कालो है मला। गुचा नाम अन्नेम एरदत, मुन्द मेन्ता एरदत नाम, नन्ना एवंदा किसिम गही मनी। 1 नंबर इसन नन्ना एवंदा किसिम गही मनी। कमेंट नना संगी बगरो, नन्ना एवंदा किसिम गही मनी। ओन्द, एंड़, मुन्द, नाख। नन्ना एवंदा किसिम गही मनी। 1 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, 1 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। नन्ना एवंदा किसिम गही मनी। तो अकय दव जम्मो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी, नन्ना एंड़ किसिम गही मनी, दो प्रकार गही मनी संगी बगरो, जे कि नन्तु मलका नन्ना और नन्तु रऊ नन्ना, है मला। नन्तु मलका नन्ना यानी अकर्मक क्रिया, नन्तु रऊ नन्ना माने सकर्मक क्रिया। दूसरा नंबर एरदत संगी बगरो, जतरुस अलखदस एका नन्ना हिके तेंगा। जतरुस अलखदस एका नन्ना मनो कालो संगी बगरो, कमेंट नना। जोड़रका नन्ना, कि सुर्रा नन्ना, नन्तु मलका नन्ना, और नन्तु रऊ नन्ना। तो दूसरा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। जतरुस अलखदस, तो दूसरा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। जुली मिंज बआ लगी सुर्रा अरा संगरा, संगरा समझा चिआ गे बआ हेलरकी रई। अकय दव, अच्छा, एन अक्कुन मल तेंगा चालदन सुर्रा अरा संगरा, काहे कि अक्कुन मेन्ता नमा गे ढेर बग्गे एरना रई, इसीलिए सुर्रा और संगरा नू तेंगा चिआ हेलरकदन। सुर्रा, सुर्रा अरा संगरा आ दोनों नन्ता तेंगके सर। हाँ, महावीर उराँवस बआ लगदस, सुर्रा और संगरा नू तेंगना रई। त अक्कुन जता तो नाम ईरकत का ढेर बग्गे बरचा समन। तो इया ढेर बग्गे बरचा, अक्कुन इदे दूसरा गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, नन्तु मलका नन्ना। सुर्रा नू एरा संगी बगरो, सुर्रा नू ईद बरओ, का सुर्रा नू बरओ, का अक्कुन नलख मना लगी, है मला, जैसे अक्कुन नलख मना लगी, सुर्रा नू, जैसे सुर्रा नू मनो कालो का एन ओन्दन, एन ओन्दन, तो एन्देर मना लगी, अक्कुन ओन्ना गही समझ नू बरआ लगी संगी बगरो, एन्देर मना एन ओन्दन, यानी नीन एन्देर नलदय, तो एन मंडी ओन्दन। या फोन बरचा, हेलो, एन्देर नहरकदय, तो एन मंडी ओन्दन। यानी अक्कुन नलख मन्ना बरआ लगी मा अक्कुन, ईद मनो कालो सुर्रा। जैसे एका बक्ति नलख मन्ना अख़तारो अदिन बओत ना सुर्रा बओत। जैसे अक्कुन फिर एन्देर बओ, एन फोन आसिन एन्देर बओ, नीन कादय, यानी आस एसका नू अक्कुन काला हेलरकदस। आद बरई, यानी आद एन्देर मना लगी, एस्ते बरआ हेलरकी रई। आस कादस, आस एसका नुम काला हेलरकदस। एन टूड़ा लगदन। तो एन्देर मना लगी, सुर्रा अक्कुनुम नलख मना लगी, है मला? तो सुर्रा नू एन घोखदन का डाउट मल्ला होते, तो सुर्रा मने अक्कुनुम नलख मना हेलरकी रई। अब इसन मंजा केरा संगरा नन्ना, यानी संगरा नन्ना यानी मंजा केरा संगी बगरो। अब हाँ, असन अक्कुन जे रई से कमेंट जग एन्दराम भी नलख नन्ना की जानकारी ख़क्खरो। आद भी अन्ने भी बआ ओंगदर, या तो एन्दराम नलख नन्ना की एकदम पता चलआ लगी अक्कुन मना हेलरकी रई। अब फिर इसन एरा संगरा नन्ना। संगरा नन्ना काम जारी है। फिर संगरा नन्ना नाम इसन एरदत, एकासे इदिन बुझुरओत, तो एरा अदिन भी बओत एन्देर बओत कि ओना लगदन या काला लगी, या एन्देर मनो बक रई, आद एन्देर मनो अदी गही संगरा चिओ, माने साथ चिआ लगी, साथ चिआ लगी अदी गही, अदिन बअनर संगरा नन्ना। जैसे नीन बओय कि होआ लगदस, या तो बआ ओंगदत कि उक्की रई, एन्ने बआ ओंगदत, इद एन्देर मनो कालो संगरा नन्ना नू चिल कालो इबड़द। पहें आवाज मल बरआ लगी। आवाज तो काला लगी होते होरमर गुसन। तो इदी ही मानिम उतारा निम्है, अक्कुन जता नाम तो बग्गे ईरका रअदत कि एन्देर मना लगी सुर्रा नन्ना बरआ लगी, संगरा नन्ना नू मल बरआ लगी, है मला? अक्कन सर, अक्कुन बआ हेलरकदर अक्कन सर। चले, और एन्नेम डाउट रओ होले फिर ओंघोन मेनके एन फिर बुझवाना के चिहुट ननोन, कोई दिक्कत मल्ला। अक्कुन जता लेकिन बग्गे एन एरा हेलरकदन का अक्कुन जता सुर्रा नन्ना बरआ लगी, संगरा नन्ना गा वैसे मल बरआ लगी, है मला? गुचा मुन्दा एरदत ना, मंगरस खंदरदस, मंगरस खंदरदस, एका नन्ना हिके, तेंगा संगी बगरो, नन्तु रऊ नन्ना, नन्तु मलका नन्ना, और जोड़रका नन्ना, और सुर्रा नन्ना, मंगरस खंदरदस। ईद एकइया मनो कालो, कमेंट नना संगी बगरो, तीसरा नंबर। मंगरस खंदरदस। मुन्द नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। इंडिया टेस्ट 22 बीए और एमए का क्वेश्चन कराइए सर। बीए और एमए की क्वेश्चन भी मनो कालो, लेकिन निमा गे बस शर्त रई कि कम से कम नीम ग्रुप जैसन कमअर की उसके बाद बआ की बीए और एमए की नन्ता चा। ओन्टा आलर की चलते खाली एन मल नन्ता ओंगदन है मला। कम से कम नीम 20 गो, 30 गो एन्ने ग्रुप कमआ और रआ। और उसके बाद नीम बआ की सर बीए की नन्ता चिआ तो बीए की नन्तोन चिओन, लेकिन 20 गो रहना चाहिए कम से कम। 20 गो प्लस जितना रआ ओंगदर, या तो, और उसके बाद एमए की बओर तो एमए की भी नन्तोन चिओन, लेकिन 20 गो प्लस रहना चाहिए आ क्लास नू, उसके बाद एन नन्तोन चिओन, ओन्टा ग्रुप जैसन कमअर की। तो तीसरा नंबर की नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, मंगरस खंदरदस। जूली मिंज बआ लगी, thanks sir, अक्कुन बुझुरकन बअर की रई, अकय दव। तो तीसरा नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो संगी बगरो, तीसरा नंबर मंगरस खंदरदस। तो तीसरा नंबर की मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, जे कि निम्है जम्मो संगी बगर की मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, नीलमणि, ईद लग्गा लगी खोखा खोखा उतारा नन्ते बरआ हेलरकी रई। एन्ने अगर खोखा खोखा नीम मा मनी होले संगी बगरो, होले एन्देर नना, मोबाइल करे एक बार पूरा खंडर की उरखा कला, उसके बाद रिफ्रेश नना और फिर से लाइव नू कला, तब फिर से नीम पूरा लाइव नू जे कछनखरते कला लगदन मनते बलो। खद्दस चींखदस एका नन्ना हिकी तेंगा संगी बगरो, खद्दस चींखदस एका नन्ना हिकी, कमेंट नना, जोड़रका नन्ना, सुर्रा नन्ना, नन्तु रऊ नन्ना और नन्तु मलका नन्ना। तो खद्दस चींखदस इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। खद्दस चींखदस एका नन्ना मनो कालो। खद्दस चींखदस एका नन्ना मनो कालो संगी बगरो। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो, नन्तु मलका नन्ना मनो कालो संगी बगरो, खद्दस चींखदस। ईद मनो कालो नन्तु मलका नन्ना। अन्नेम नाम एरदत पाँचवा नंबर एरदत संगी बगरो, मंगरी काली तेंगा एका नन्ना हिके। मंगरी काली तेंगा एका नन्ना हिके। ऑप्शन रई नन्तु नन्ना, नन्तु रऊ नन्ना, सुर्रा नन्ना, नन्तु मलका नन्ना और जोड़रका नन्ना। तो पाँचवा नंबर की उतारा कमेंट नना संगी बगरो, मंगरी काली तेंगा एका नन्ना हिकी। इंडियन टेस्ट C बरआ लगी, महावीर 5 की C बरआ लगी, 5 नन्तु मलका, 5 का नन्तु मलका नन्ना मनो कालो। तो अकय दव निम्है जम्मो संगी बगर की एरा हेलरकदन एन मानिम उतारा बरआ हेलरकी रई। मंगरी काली तेंगा एका मनो कालो, तो इदिक मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, नन्तु मलका नन्ना, जे कि जम्मोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम नाम एरदत छठा नंबर एरदत संगी बगरो, जतरी इर्री, जतरी इर्री एका उजी पिंजका मनो कालो, कमेंट, एका नन्ना मनो कालो कमेंट नन्ना रई। नन्तु मलका नन्ना, सुर्रा नन्ना, जोड़रका नन्ना या नन्तु रऊ नन्ना। छठा नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। जतरी इर्री। मोटो जेन बअर कादस कि इर्री मने एन्देर मनी सर, इर्री मने मनी कि झाड़ू मारना। जतरी एरी, इसन लगी एरी झाड़ू मारना मल मनो कालो, इसन मनो कालो एरी मने मनो कालो देखना, है मला? एरी मनो कालो देखना। जतरी एरी मतलब जतरी देखती है। इन्ने बआ ओंगदन। एर्री मने मनी काली, एर्री मने मनी काली एर्रना वाला से, है मला। लेकिन इसन रई जतरी एरी, एरी मने मनो कालो देखना वाला। तो छठा नंबर की मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, छठा नंबर की A मनो बआ हेलरकस, A मनो दा, जे कि मानिम उतारा रई, A इदी ही मानिम उतारा रई। अन्नेम नाम सातवाँ नंबर एरदत संगी बगरो, सातवाँ नंबर गुचा नाम एरदत, जतरस एरदस तेंगा एका नन्ना हिके, जतरस एरदस तेंगा एका नन्ना हिके संगी बगरो, सूरा नन्ना, नन्तु रऊ नन्ना, जोड़रका नन्ना, कि नन्तु मलका नन्ना। जतरस एरदस जतरस एरदस तेंगा एका नन्ना हिके। मनो तिर्की 7 का नन्तु मलका नन्ना बआ हेलरकी रई। जतरस एरदस त नन्तु मलका नन्ना। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 7 गही मानिम उतारा मनो कालो D, जे कि निम्है जम्मो संगी बगर गही मानिम उतारा रई, है मला, 7 गही मनो कालो D, नन्तु मलका नन्ना। अन्नेम नाम 8 नंबर एरदत संगी बगरो, बुधुवस पुत्थिन बचदस तेंगा एका नन्ना हिके। बुधुवस पुत्थिन बचदस तेंगा एका नन्ना हिके संगी बगरो। सूरा नन्ना, जोड़रका नन्ना, नन्तु रऊ नन्ना, नन्तु मलका नन्ना। तो 8 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। बुधुवस पुत्थिन बचदस तेंगा एका नन्ना तली। 8 गा नन्तु रऊ नन्ना। तो अकय दव ईद मनो कालो संगी बगरो, बुधुवस पुत्थिन बचदस। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो 8 गही C मनो कालो संगी बगरो, C। है मला, लिटिल अंशु D बआ हेलरकदस, इदी गही उतारा मनो कालो C मनो कालो संगी बगरो, बुधुवस पुत्थिन बचदस तेंगा एका नन्ना तली, तो ईद मनो कालो C मनो कालो नन्तु रऊ नन्ना। अन्नेम नाम एरदत गुचा, तम्बस अम्म ओन्दस। एका नन्ना मनो कालो संगी बगरो, तम्बस अम्म ओन्दस तेंगा एका नन्ना तली। सूरा नन्ना, नन्तु रऊ नन्ना, जोड़रका नन्ना, या नन्तु मलका नन्ना। 9 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना, तम्बस अम्म ओन्दस तेंगा एका नन्ना तली। तो 9 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना संगी बगरो चाँड़े चाँड़े। तो अकय दव जमुर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। तम्बस अम्म ओन्दस तेंगा एका नन्ना हिके, तो इदी गही मानिम उतारा B मनो कालो संगी बगरो, नन्तु रऊ नन्ना, जे कि निम्है जमुर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम 10 नंबर एरदत संगी बगरो, जतरी टटखा मुखी एका पिंजका हिके संगी बगरो, एका पिंजका हिके बअदन एन, एका नन्ना हिके, जतरी टटखा मुखी एका नन्ना हिके तेंगा संगी बगरो, नन्तु मलका नन्ना, सूरा नन्ना, जोड़रका नन्ना, नन्तु रऊ नन्ना। तो 10 गे एरा लगदन एन, नन्तु रऊ बरआ हेलरकी रई। जतरी टटखा मुखी एका नन्ना हिके तेंगना रई। 10 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 10 गही मनो कालो D, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, इदी गही मनो कालो नन्तु रऊ नन्ना, है मला। अरा गुचा इन्ना ता लास्ट मेन्ता ईदिम मनो कालो संगी बगरो। इन्ना ता लास्ट मेन्ता नम्है मनो कालो ईद, तो इदी गही उतारा चिअना गही छूट ननके। 31 नंबर रई, खज्ज ती खजरना एका नन्ना तली तेंगा। खज्ज ती खजरना एका नन्ना तली, संगरा नन्ना, पिंजका मंजका नन्ना, सुर्रा नन्ना, पेसका नन्ना। खज्ज ती खजरना। 11 गही A बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन का, और नेका अदिम B हूँ बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। तो खज्ज ती खजरना एका नन्ना तली संगी बगरो, 31 गा पिंजका मंजका नन्ना। मनो कालो बआ लगी मधु रानी। तो 31 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B, जे कि आधा संगी बगर गही सही उतारा बरचा। इसन एन्देर मना लगी पिंजका मंजका नन्ना, यानी संज्ञा गही भी पइत नू अख़तारआ लगी जे इसन एन्देर मंजा केरा, खज्ज मंजा केरा संज्ञा। अन्नेम 32 नंबर नाम एरदत गुचा। झड़पो ती झड़पाना एका नन्ना हिकी तेंगा। 32 नंबर, झड़पो ती झड़पाना एका नन्ना हिकी तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई संगरा नन्ना, पेसका नन्ना, पिंजका मंजका नन्ना और सुर्रा नन्ना। तो 32 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, मधु रानी पिंजका मंजका नन्ना। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो C मनो कालो संगी बगरो, झड़पो ती झड़पाना एका नन्ना हिकी, तो पिंजका मंजका नन्ना हिकी। अन्नेम 33 नंबर एरदत, अड़ी अड़ियाना एका नन्ना हिकी तेंगा संगी बगरो, अड़ी अड़ियाना एका नन्ना हिकी, सुर्रा नन्ना, संगरा नन्ना, पेसका नन्ना, पिंजका मंजका नन्ना। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है 33 गही एरा हेलरकदन एन बरआ लगी C, अड़ी अड़ियाना एका पिंजका मनो कालो अड़ी अड़ियाना। तो इदी गही 33 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो D मनो कालो, है मला D, पिंजका मंजका नन्ना मनो कालो, पिंजका मंजका नन्ना मनो कालो संगी बगरो। और 34 नंबर एरा फिर नम्है अन्नेम रई, लेबदा ती लेबदाना एका पिंजका हिकी तेंगा। लेबदा ती लेबदाना एका पिंजका हिकी तेंगा, पेसका नन्ना, पिंजका मंजका नन्ना, संगरा नन्ना, सुर्रा नन्ना। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना, 34 गही, 34 का पिंजका मंजका नन्ना मनो सर, मधु रानी गही बरआ लगी B, और ख, B, ख बरआ लगी एरा हेलरकदन। जामो संगी बगर गही कमेंट नन्ना संगी बगरो, नीम रअदर अक्कुन 15 से 16 गो रअदर एरा हेलरकदन और कमेंट मल बरआ लगी। लेबदा ती लेबदाना एका नन्ना हिकी, तो पिंजका मंजका नन्ना इदी गही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम 35 नंबर एरदत, तुप्फलको ती तुप्फना एका नन्ना हिकी तेंगा संगी बगरो, तुप्फलको ती तुप्फना एका नन्ना हिकी, संगरा नन्ना, सुर्रा नन्ना, पिंजका मंजका नन्ना, पेसका नन्ना। तुप्फलको ती तुप्फना एका पिंजका हिकी, संगरा नन्ना, सुर्रा नन्ना, पिंजका मंजका नन्ना या पेसका नन्ना। तो इदी गही भी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, तुप्फलको ती तुप्फना, इदी गही मानिम उतारा मनो कालो C, पिंजका मंजका नन्ना, जे कि निम्है जामोर संगी बगर गही एरा हेलरकदन एन मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम नाम 36 नंबर एरदत संगी बगरो, 36 नंबर, ढैमसा ती ढैमसाना एका पिंजका हिकी तेंगा, अरे एका नन्ना हिकी तेंगा, बार बार पिंजका दिम उरियारई काली। ढैमसा ती ढैमसाना एका नन्ना हिकी तेंगा संगी बगरो, पेसका नन्ना, सिंगरा नन्ना, या सुर्रा नन्ना, या पिंजका नन्ना। पिंजका मंजका नन्ना, मधु रानी गही बरआ लगी। तो 36 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो, जे इसन पूरा मल टूड़चका रहचा, पहें तबो नीम अकय होशियार रअदर अख़दर, तो नीम आधा करे हूँ बुझुरकर केरकर है मला, अकय चलाक बिसे नीम रअदर। तो अकय दव निम्है D उतारा बरचा, D मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। अन्नेम 37 नंबर, ओना लगदन एका नन्ना हिकी तेंगा संगी बगरो, ओना लगदन एका नन्ना हिकी तेंगा, 37 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, सुर्रा नन्ना, संगरा नन्ना, जोड़का नन्ना, पेसका नन्ना। तो 37 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। ओना लगदन। हरिषिकेश राज, धन्यवाद सर, बआ हेलरकदस एन्देरगे। तो संगरा नन्ना, ओना लगदन, एका नन्ना मनो कालो। तो अकय दव निम्है जम्मो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो संगरा नन्ना, है मला। अन्नेम 38 नंबर, काला लगी एका नन्ना हिके तेंगा। काला लगी एका नन्ना हिके तेंगा। जोड़का नन्ना, पेसका नन्ना, संगरा नन्ना, सुर्रा नन्ना। तो 38 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना संगी बगरो। काला लगी एका नन्ना मनो कालो। काला लगी। तो 38 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो C, संगरा नन्ना मनो कालो, है मला। काला लगी एका मनो कालो, तो मनो कालो संगरा नन्ना मनो कालो संगी बगरो। अन्नेम नाम एरदत 39 नंबर, होआ लगदस एका नन्ना हिके तेंगा संगी बगरो। होआ लगदस। सुर्रा नन्ना, पेसका नन्ना, जोड़का नन्ना, संगरा नन्ना। होआ लगदस। तो 39 गही एरा हेलरकदन निम्है D बरआ लगी, एरा हेलरकदन संगी बगरो, 39 गही D बरआ लगी, होआ लगदस। 39 का संगरा नन्ना। तो अकय दव संगी बगरो, निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, एरा हेलरकदन संगरा नन्ना। जे जम्मोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 40 नंबर और इन्ना ता लास्ट मेन्ता। इज्जका रअस एका नन्ना हिके तेंगा। इज्जका रअस एका नन्ना हिके तेंगा। ऑप्शन रई संगरा नन्ना, जोड़का नन्ना, पेसका नन्ना, सुर्रा नन्ना। तो 40 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना संगी बगरो, इज्जका रअस। तो अकय दव 40 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 40 गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो संगी बगरो, संगरा नन्ना मनो कालो, इज्जका रअस, जे इदी गही मानिम उतारा रई, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो A, जे निम्है जम्मो संगी बगर गही मानिम उतारा बरचा। और इन्ना ता 50 गो मेन्ता मुंजरा केरा संगी बगरो। और नीलमणि गही अक्कुन उतारा बरआ लगी 37, 38। कटी ख़ोख़ा ख़ोख़ा में उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो इन्ना ता मेन्ता मुंजरा केरा संगी बगरो। और एन्दराम निमा गे डाउट गुट्ठी एन्दराम भी मेन्ना रई एक बार कमेंट नना। 5 मिनट नम्है गुसन बेड़ा रई। एन्दराम कत्था बअना रई होले कमेंट नना। अरा एक बार जम्मोर लाइक नना चिआ संगी बगरो, 18 गो लाइव रअदर और 11 गो लाइक खाली नंजका रअदर। तो एक बार जम्मोर लाइक नना चिआ तो 18 गो ना 18 गो अंड़सता चिआ। तो ईद मुंजरा, अब एन निमन तेंगदन नेला ता टॉपिक। तो इंडिया टेस्ट एंग्है क्वालिफिकेशन मेना हेलरकदस, तो एन एका वाला इंट्रोडक्शन चिओन, अइय्या एदओन चिओन, मखले एन ढेरे बग्गे बचताते के साथ नू एन तिंका रअदन, एन्ने बचते, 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 बचते अपने पता चलरओ कालो, है मला। और एन्दरा मेन्ना रई होले। और एन्दरा मेन्ना रई संगी बगर होले कमेंट ना, मकले नेला ता नम्है टॉपिक रओ, नेला ता एन्दरा टॉपिक रओ संगी बगरो, निम्है एन्दरा डिमांड। नेला ता टॉपिक एन्दरा निम्है डिमांड। मधुरानी बआ लगी पैरी बरी जल्दी ननके, तो 5 बजे तो नन्ते रअदन, लेकिन पैरी तनी सुना, 5 बजे ती। अच्छा, ठीक रई। ओसे एम्है तरफ फिर इन्ना डंगरी मंडी बिच्चकी रई, पर इन्ना मल्ला ओन्ना काना विचार मला। पद्दा कुप्पा नू डेली डेली डंगरी मंडी, मतलब पैरी देरी मंजा केरा डंगरी मंडी ओन्ना चक्कर नू हनुम तेंगदन चिदन, ओसे फिर इन्ना बिच्चकी रई एम्है तरफ डंगरी मंडी। और एक गुसन मा बंचकी रई, मतलब इन्ना कम से कम पद्दा नू सात गो एड़पा नू इन्ना डंगरी रई। मोटो जिन 4 से 5 नना सर बअर कादस, नेकन हूँ खंदरा चिना मल्ला विचार लग्गा हेलरकी रई एंगा। 4 से 5 नू मधुरानी की भी ओके रई। सीजन यूनिवर्सिटी वाला क्वेश्चन। अच्छा, एंग्है करे अपन से तो तंगआ करे जितना मना हेलरकी रई एन नना हेलरका रअदन। तो ठीक रई संगी बगरो, 5 से 6 बजे लेट मनी सर, 5 से 6 बजे लेट मनी, लेकिन आदिम तो दव कत्था रई, मतलब हने दव बेड़ा रहत रई, आदिम दव बेड़ा रहत रई, फिर एकासे फिर गड़बड़ मनो कालो फिर। एरके तनी सुना, मल लाइव नू मल एरा ओंगोर ओन्द एड़ झना होले कोई दिक्कत मल्ला, अबड़र एन्देर ननके अबड़र ख़ोख़ा नू एरके अबड़र, काहे कि नीम अख़दर के एक्सरसाइज नना चाड़ रहत रई, है मला। तो अक्कुन एन तेंगना चिदन कि एन भी 4 से 5 बजे तक चोआर की एन भी एक्सरसाइज नन्दन लगदन, उसके बाद निमन बचतदन। तो मतलब अपना भी फ्रेश मन्ना चाड़ रई, उसके बाद स्टार्ट नन्ना रई। ऐसा मा कि 4 बजे एकदम चोते चोते लाइव क्लास एको मजा मा बरो, है मला। मतलब एनर्जी रहना चाहिए बचता गे, तब दव लग्गी, है मला। एकदम चोते चोते धुंधरे मुंधरे ठीक मा लग्गो। 5 से 6 बजे तक ठीक रहत रई, 1 घंटा इतरा एक्सरसाइज गुट्ठी फ्रेश गुट्ठी मना गे, उसके बाद अतरा 5 से 6 बजे तक क्लास मनी। अच्छा गुचा, पैरी ता नम्है, निम्है इंटरेस्टिंग हनी नन्दन चिदन, पैरी ता जे नम्है हुरमी मिक्सिंग मेन्ता ओन्द्रो है मला, हुरमी मिक्सिंग मेन्ता रओ पैरी ता। तो पैरी हुरमी मिक्सिंग ती ओन्द्रोन। एकसन बोंगा कादय। एकसन बोंगा कादय वाला, एकसन बोंगा कालोय एक्सरसाइज से सेहत के लिए एक्सरसाइज नन्दन एकसन बोंगा कालोय। उसे नीन एस्ते बअर कादय एन तो अक्कुन इसन रअदन लातेहार बालूमाथ नू रअदन, बालूमाथ प्रखंड नू और पद्दा रई बसिया। तो ठीक अन्ती पैरिन एन मिक्सिंग मेन्ता ओन्द्रोन जे 50 गो मेन्ता रओ, जे अधिक उतारा नन्ना गे नीम चुहुट ननके मिक्सिंग मेन्ता रओ है मला, 50 गो रओ। तो गुचा अन्ती ठीक जमोरिन 5 से 6:30 तक मुंजके चिके बअर। अच्छा ठीक रई, अबड़ी बग्गे देरी तक मल नन्तोन। पैरी खेवा 6:30 तक एकदम मुंजना गे चिहुट ननोन और माखा खेवा जितना नम्है क्लास चलरओ कोई दिक्कत मल्ला, माखा खेवा नम्है सन ढेर बग्गे बेड़ा रहत रई। तो ठीक अन्ती जमोरिन दव माखा और ओन्द खेवा जोहार। पैरी नम्है मिक्सिंग मेन्ता रओ, 25 गो चाहे 50 गो, है मला। तो दव माखा जमोरिन एक बार जोहार।